एक गांव में हाँ एगो अनहर एगो लंगड़ एगो पागल एगो मौग जरूर यहाँ कौन कुछ पहले नहीं खिलो ना बाबा कह के गोल लगल हाँ बाकी हर एक इंसान देखी मर्द आदमी ब्राह्मण लोग की केहू नु हाँ का कहे का बाबा बाबा गोल लगनी है जय जय पांव लगनी है जय जय बाबा को हम की जय हो एक हो होला लोग मुंह में कहले पंडित जी चाप दरी रखी लो विप्र देवता नु हाँ गोल लगने तो बाबू जी ना को हम की जय हो वो को हम की जय हो दाढ़ी छिलवा जाई हो रौरा का ना कहलो भाई ऐसे हम कनियो ई नियम बा बाबा ई नियम बा हर एक गांव में हाँ एगो अनहर एगो लंगड़ एगो पागल एगो मौग जरूर शराब हो शराब अब मौग माने पुरहन के ना वो लोग के चाले चलन ऐसन होई कैसे आ वो लोग सब मेहरारू ना ला जाली ना भोरे आगी तापो कतो मेहरारू आगी बार के आके हुमरदा है काका जैसा हो काका बने जा ए भगसरी काका होता नहीं भाग जे सल्ला जा हां ए कह जना उठी लो जब भाई करी लो दुआरी पर कैसे हे भगवान अरे काका जी जाके नहीं का तो खोखियां तएगा ना कैसे आई काका जी आई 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 बुता गोइल बा पूरा डाल के लहकावा सब जार दे के आई बैठी काका जी लगी बैठ जाइलो तो ऐसा ना तापी ना हाय इतना ठंडा लगे ओ समाचार मर्दा ठीक समानत नहीं काका जी ठंडी कैसन बा हरि राम चुप हाय रजाई में दू गुलेवा सटले बानी अब हड्डी कुहर जाता है और देवता चित न धरही हनुमत से सर्व सुख रही नासे रोग हरे सो पीरा जपत निरंतर हनुमत बीरा राम रसायन तुम्हारी पासा सदा रहो रघुपति के दासा सुमरी पवन सुत पावन नाम अपने बस करी राखेऊ ई हल लिखल बाकी अदलित बल धामम हेम सलाब दे हम तनुज मन कृषानम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम बाणा देशम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमामि जकर में हतना क्वालिटी भरल बा बाबा हमरा खाली बोरकी पर ध्यान नहीं देबे हमरा निमन क्यों पर ध्यान देबे देवे को बाबा बोरकी त चाहे त नहीं कहो हां कि लोग के हंसे खातिर कहले निमन क्यों पर ध्यान देबे देवे को एगो लय रवा भिखारी से जाके गोलर नहीं बड़ा बढ़िया कैसे से बाकी तो तनी फास्ट गावत तनी रोवत नहीं ना रवाई वही ठाकुर जी के भोजपुरी के शेक्सपियर के लय गायत्री ठाकुर गा के भिखारी टू कहा गइल मानस हंस कहा गइल तने गौर करब उस शब्द गायत्री ठाकुर के चबातल है भिखारी ठाकुर के लय तोहर वकनी है तौन लइया कि काठवा के पुतर सरगवा सपुतरी रे पुतरी तो कले रघुनाथ बाबा डोलबो दिया रे मैं मड़ैया रे पुतरी तो कले डोलबो दिया रे मैं मड़ैया पुतरी तो कले डोलबो दिया रे मैं मड़ैया रे पुतरी तो कले हरे हनुमान जी दुनिया के मालिक स्वयं नारायण विष्णु के अवतार भगवान राम महावीर नहीं कहलाए सूर्य पुत्र सुग्रीव महावीर नहीं कहलाए लक्ष्मण मेघनाथ का पद किए थे महावीर नहीं कहलाए बाली के सामने भगवान भी नहीं जा सके इतना बलवान था कि सामने वाले का आधा बल अपने में खींच लेता था ब्रह्मा के प्रदान के मुताबिक और स्वयं विजेता बन जाता था स्वयं भगवान राम भी छुप कर मारे हैं नजर नहीं मिला पाए हैं उसे रामो महावीर ना कहले बालियो ना कहले आ हनुमान जी 9 गो क्वालिटी लेके महावीर के उपाधि ले जन बरा भगवान के बुद्धि कम ना करते रहता होने बरा कम आइल होवे हरि हरि एही
लय के भरत शर्मा को है प्रभुनाथ बाबा जी हरेली देना सबको अलग अलग अंदाज है क्वालिटी है ये क्वालिटी है हरिली हनी हरी ये महीने क्वालिटी का है सॉरी हरिली हनी हरी मोनो के भिंगी रहे महावीर आवो ए महावीर आवो चरण में झुकवले बानी सी ए महावीर आवो चरण में झुकवले बानी सी ए महावीर आवो बाबा जी चुनरी ओढ़ले रहनी हरवा चुनरी ओढ़ कहतनी की है देखि हम कैसन लागतनी हाय ये अभियंता को ओढ़ा दिया बुझाई की भैंसी के देह पर चट्टी में गल बा अब बताएं हमरा ना के हुए के मर्द के देह पर चुनरी धरबो तो भैंसी के देह पर चट्टी जस लागी यहां पर कितना शुभ तलो से तल के गरम दूध लेके दुल्हन सुहाग रात के दिन इंतजार करते कि दुल्हा कब होई काजू किशमिश डाल के गरम दूध लेके काजू डाल के में कब दुल्हा होइते आ पियते हमरो के पियते जाय दी बाबा खानी हरि लहला हरि जी के मन के फिर कहिया मालिक मेघना दो लक्ष्मण के मरल जहिया सकती ओह दिन देखौनी बाबा आपन भगती खाली गीत गावला सुना होला हमें लेक्चर में दम चाहिए हुक्मे के जन हमारा शक्तिमान लागो रहे भगवान राम देखनी के लक्ष्मण मूर्छित बड़े हुनकर मस्तक अपना जंघा पर रख मुड़ी सुघराव तर के हे भाई लखन आंख खोलो माई से का जवाब दे कि लुगाई के चलते भाई के गवाई के आ गई नहीं तारा गुजर गइला के बाद हम लंका पर विजेता होके का करब हम सीता जी के पाइए के का करब जब हमार भाई ना रहले दुनिया में आंख खोलो आंख से भर भर आंख लोर लेके भगवान रोवतनी स्वयं सूरज के बेटा सुग्रीव रहले भगवान तो कनी मुड़ी नीचे कहले सुग्रीव के मालिक हमरा मान के नहीं करे ब्रह्मा पुत्र जमवंत जी मुड़ी नीचे कहले कि मालिक हमरा बस के नहीं खई विश्वकर्मा पुत्र नल नील मुड़ी नीचे कहली हल बाकी जब हनुमान जी से नजर मिलल अब भगवान की आंख में आंसू देखनी हनुमान जी कहन कि मलिकार असंभव के संभव बना देबरा और कृपा बनाना चाहिए रातों रात लंका जाकर सुसेन वैद्य के लेके अइले संजीवनी बूटी के डिमांड भइल वैद्य जी कहले कि कोनो दुनिया में पावर नहीं है कि दक्षिण दिशा के श्रीलंका से जाके आ धरती के उत्तरी छोर से बूटी लिया के इनकर प्राण बचा ले कैसे सूर्योदय के पहले दवाई चाहिए सूर्योदय होने के बाद संजीवनी बूटी काम नहीं करती है हनुमान जी कहले कि हम जाई रातों रात लेके बूटी अइले पर्वत सहित अपना मालिक के संकट हरण के लक्ष्मण जी जागी गइले एगो पद मिलल जो ना राम के मिलल ना कृष्ण के ना ब्रह्मा विष्णु शंकर के ना दुर्गा पार्वती सती सावित्री केहू का ना मिलल अपना मालिक के संकट से उबार के एगो पद लेले संकट मोचन हनुमान कहा गया मेघना दल लक्ष्मण के मरल जो हिया सकती ओह दिन देखौनी बाबा आपन भगती तो दुनिया के मालिक भगवान के का दशा रहे कि बहुत रहा बहुत
रहनी रोवत रहनी